ब्रेकिंग न्यूज़ असां शेयर करिया आहियूं। सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में बरसात सबबि मवासिलाती निज़ाम डामाडोल थी वियो आहे। ख़बर असां शेयर करे रहिया आहियूं। सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में बरसात सबबि मवासिलाती निज़ाम डामाडोल थी वियो आहे। कंबर, शहदाद कोट, मीरो ख़ान, सजावल जोणे जो ऐं ॿियनि शहरनि में वस्कारो, दोदापुर, सेठा जा, खानवाण, नवदेरो, कुंभ में बि तेज़ बरसात पई आहे। बरसात सबबि मवासिलाती निज़ाम डामाडोल, फसल खे कापारी धक रसियो आहे। ख़बर असां शेयर करे रहिया आहियूं। सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में बरसात सबबि मवासिलाती निज़ाम डामाडोल थी वियो आहे। कंबर, शहदाद कोट, मीरो ख़ान, सजावल जोणे जो ऐं ॿियनि शहरनि में वस्कारो, दोदापुर, सिराजा, खानवहण, नवदेरो, कुंभ में बि तेज़ बरसात पई आहे। बरसात सबबि मवासिलाती निज़ाम डामाडोल, फसल खे कापारी धक रसियो आहे। मौसम के हवाले से अवांखे अपडेट ॾेई रहिया आहियूं। सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में बरसात सबबि मवासिलाती निज़ाम डामाडोल थी वियो आहे। कंबर, शहदाद कोट, मीरो ख़ान, सजावल जोणे जो ऐं ॿियनि शहरनि में वस्कारो, दोदापुर, सेठारजा, खानवण, नवदेरो, कुंभ में बि तेज़ बरसात पई आहे। बरसात सबबि मवासिलाती निज़ाम डामाडोल, फसल खे कापारी धक रसियो आहे। ख़बर असां शेयर करे रहिया आहियूं। सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में बरसात सबबि मवासिलाती निज़ाम डामाडोल थी वियो आहे। ब्रेकिंग न्यूज़ असां शेयर करे रहिया आहियूं। सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में बरसात सबबि मवासिलाती निज़ाम डामाडोल थी वियो आहे। कंबर, शहदाद कोट, मीरो ख़ान, सजावल जोणे जो ऐं ॿियनि शहरनि में वस्कारो, दोदापुर, सेठारजा, खानवण, नवदेरो, कुंभ में बि तेज़ बरसात पई आहे। बरसात सबबि मवासिलाती निज़ाम डामाडोल थी वियो, फसल खे कापारी धक रसियो आहे। ख़बर असां शेयर करे रहिया आहियूं। सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में बरसात सबबि मवासिलाती निज़ाम डामाडोल थी वियो आहे। ब्रेकिंग न्यूज़ असां शेयर करे रहिया आहियूं। सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में बरसात सबबि मवासिलाती निज़ाम डामाडोल थी वियो आहे। कंबर, शहदाद कोट, मीरो ख़ान, सजावल जोणे जो ऐं ॿियनि शहरनि में वस्कारो, दोदापुर, सेठारजा, खानवण, नवदेरो, कुंभ में बि तेज़ बरसात पई आहे। बरसात सबबि मवासिलाती निज़ाम डामाडोल थी वियो, फसल खे बि कापारी धक रसियो आहे। ख़बर असां शेयर करे रहिया आहियूं। सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में बरसात सबबि मवासिलाती निज़ाम डामाडोल थी वियो आहे। कंबर, शहदाद कोट, मीरो ख़ान, सजावल जोणे जो ऐं ॿियनि शहरनि में वस्कारो, दोदापुर, सेठारजा, खानवण, नवदेरो, कुंभ में बि तेज़ बरसात पई। बरसात सबबि मवासिलाती निज़ाम डामाडोल, फसल खे कापारी धक रसियो आहे। ब्रेकिंग न्यूज़ असां शेयर करे रहिया आहियूं। सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में बरसात सबबि मवासिलाती निज़ाम डामाडोल थी वियो आहे। कंबर, शहदाद कोट, मीरो ख़ान, सजावल जोणे जो ऐं ॿियनि शहरनि में वस्कारो, दोदापुर, सेठारजा, खानवण, नवदेरो, कुंभ में बि तेज़ बरसात पई आहे। बरसात सबबि मवासिलाती निज़ाम डामाडोल, फसल खे कापारी धक रसियो आहे। ब्रेकिंग न्यूज़ असां शेयर करे रहिया आहियूं। सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में बरसात सबबि मवासिलाती निज़ाम डामाडोल थी वियो आहे। कंबर, शहदाद कोट, मीरो ख़ान, सजावल जोणे जो ऐं ॿियनि शहरनि में वस्कारो, दोदापुर, सेठारजा, खानवण, नवदेरो, कुंभ में बि तेज़ बरसात पई आहे। बरसात सबबि मवासिलाती निज़ाम डामाडोल, फसल खे कापारी धक रसियो आहे। ब्रेकिंग न्यूज़ असां शेयर करे रहिया आहियूं। सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में बरसात सबबि मवासिलाती निज़ाम डामाडोल थी वियो आहे। कंबर, शहदाद कोट, मीरो ख़ान, सजावल जोणे जो ऐं ॿियनि शहरनि में वस्कारो थियो आहे। दोदापुर, सेठारजा, खानवण, नवदेरो, कुंभ में बि तेज़ बरसात पई आहे। बरसात सबबि मवासिलाती निज़ाम डामाडोल, फसल खे कापारी धक रसियो आहे।
वधिक तफ़सील मालूम कंदासीं। टेलीफोन लाइन ते मौजूदु आहे जानवर वधियो खां। जी जानवर, छा तफ़सील मौसम जे हवाले सां आगाह कजो। जानवर वधियो, मीरो खान में मौसम जे हवाले सां अपडेट कजो। जी जानवर दो असांखे ॿुधी सघो पिया? राब्तो असांजो कट ख़बर में असां शेयर कया आहियूं। सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में बरसाति सबबि मवासिलाती निज़ाम डामाडोल थी वियो आहे। कंबर, शहदादकोट, मीरो खान, सजावल जोणे जो ऐं ॿियनि शहरनि में वसकारो थियो आहे। दोदापुर, सेठाजा, खानवाण, नवदेरो, कुंभ में भी तेज़ बरसात पई आहे। बरसात सबबि मवासिलाती निज़ाम डामाडोल, फसल खे कापारी धक रसियो आहे। जी जानवर वधियो, तफ़सील मालूम कयो। हिन वक़्त मौसम जे हवाले सां ॿुधाइजो। जी जानवर वधियो, छा तफ़सील आहे वटि? निज़ाम जेको गरम भरम थी वियो आहे ऐं हेठां वारे जेके इलाइक़नि में उहो पाणी बि थी वियो आहे ऐं तव्हांखे इहो ॿुधाए त जेकी बरसाति खां बाद में मौसम जेका उहा ख़ुशगवार थी वई आहे। जी ठीकु आहे जानवर, तफ़सील ॾियण लाइ महिरबानी। जी नाज़रीन, मीरो खान जे हवाले सां असांखे पंहिंजो नुमाइंदो ॿुधाए रहियो त उते बरसाति पई आहे। बरसाति खां पोइ जेको बिजली जो जेको निज़ाम आहे उहो हिन वक़्तु दरम भरम थी वियो आहे ऐं मौसम जेका आहे सो हिन वक़्तु ख़ुशगवार थी वई आहे। गर्मी जो जेको ज़ोर हुयो उहो टुटी वियो आहे। इहो असांखे असांजो नुमाइंदो ॿुधाए रहियो हो। हिकु दफ़ो ॿीहर मूंखे ब्रेकिंग न्यूज़ ॾेई रहिया आहियूं। सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में बरसाति सबबि मवासिलाती निज़ाम डामाडोल थी वियो आहे। कंबर, शहदादकोट, मीरो खान, सजावल जोणे जो ऐं ॿियनि शहरनि में वसकारो थियो आहे। दोदापुर, सेठाजा, खानवाण, नवदेरो, कुंभ में बि तेज़ बरसाति पई आहे। बरसाति सबबि मवासिलाती निज़ाम डामाडोल, फसल खे कापारी धक रसियो आहे। मीरो खान जे हवाले सां सूरत हाल साम्हूं रखीसीं त मीरो खान में जेको हाल जेकी बरसाति पई आहे उनमें जेको निज़ाम आहे उहो धरम भरम थी वियो आहे। बिजली जी लोड शेडिंग थी वई आहे, पर मौसम जेका आहे सो ते हिन वक़्तु ख़ुशगवार थी वई आहे। गर्मी जो जेको ज़ोर आहे उहो टुटी वियो आहे। इन जे हवाले सां ॿियनि शहरनि जे हवाले सां बि मूंखे अपडेट ॾींदा हलंदासीं त सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में बरसाति सबबि मवासिलाती निज़ाम डामाडोल थी वियो आहे। कंबर, शहदादकोट, मीरो खान, सजावल जोणे जो ऐं ॿियनि शहरनि में वसकारो थियो आहे।